శ్రీ నగకేశ్వర శ్రీ పద్మావతి అమ్మవారి ఆశీసులతో ఈ రోజుకి పది సంవత్సరాల పదిహేను వారాలుగా అన్న ప్రసాద వితరణ జరుగుతున్నది ఈ రోజు ఈ మొత్తము ఖర్చు ప్రాములమ్మ వారి కుటుంబ సభ్యుల ద్వారా వారు వితరణ చేయుచున్నారు వారికి వారి కుటుంబ సభ్యులకు వెంకటేశ్వర స్వామి పద్మావతమ్మ ఆరోగ్యము ఆయుష్ సంపద ప్రసాదించాలని ప్రార్థించుతున్నాము वत्सल गोविन्द भागवत प्रिय गोविन्द नित्य निर्मला गोविन्द नीलमेघ श्यामा गोविन्द पुराण पुरुष गोविन्द पुण्डरी काक्षा गोविन्द गोविन्द हरिगोविन्द गोकुलनन्दन गोविन्द गोविन्द गोकुलनन्दनगो श्री श्रीनिवासा गोविन्द श्रीवेङ्कटेशा गोविन्द भक्तवत्सल गोविन्द भागवत प्रिय गोविन्द नित्यनिर्मला गोविन्दीलमेघ श्यामा गोविन्द पुराणपुरुष गोविन्द पुण्डरी गोविन्द गोविन्दा हरि गोविन्दा गोकुलनन्दन गोविन्दा गोविन्दा हरि गोविन्द गोकुलनन्दन गोवासा गोविन्द श्रीवेङ्कटेशा गोविन्दा भक्तवत्स